सायबा पडला दोमी आउशेव डोला मोजे आंगू कोले सुरो मोजे बोले काकू मोजी को काकू मोजी को मातेवाचे शुभ वर्तमान. मागात आणि तुम्ही घेतल्यात, सोदात आणि तुमकां मेळटले, दारार मारात आणि ते तुमकां उगडटले. कित्याक मागीत तो घेतलो, सोदीत ताका मेळटले, दारार मारीत ताका ते उगडटले. पूत उंडो मागीत जाल्यार ताका फातोर काडून दिता तसलो तुमचे मोदें कोण आसत, वो मासली मागीत जाल्यार तो ताका सोरोप काडून दीत. जर तुमी वायटोवे जावनूय तुमच्या भुरग्यांक बऱ्यो वस्तू दिवंक जाणत, ते परस कितल्यो बऱ्यो वस्तू स्वर्गार आसतो तुमचो बाप आपणा लागीं मागतेल्यांक दिवचो ना. म्हणटोच हेरांनी तुमकां केलेले जाय तशें तुमी तांकां करात. समूर्त आनी बाकणार मुणगे हेच. देवाचें उतर हें.